ओम भूषा भगवान विष्णु आगच्छो योतिष्ठो योतिष्ठो यो सुमत्रा विष्णु कुरु ओ पूजा योनिते सोगंधं ओम विष्णुवे नमः तो शास्त्र ओम विष्णुवे नमः एक চালু চন্দ্র বদনশন আপনা চেষ্টা করতে হবে জল দিবা যাবা বিশ্বদান বিশ্ব বীজন কৃষ্ণবায় প্রতিবাদ করতে হবে দেখ নিয়ে আসছো ছোট করে ছোট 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 দেখ এটা তো ছোট ছোট যাচ্ছিস সবচেয়ে রমেন্দ্রটাই বেস্ট হয়েছে আর ওরে দেখছেন না ये तो सुई बन चंगी के काले चंगी काले ये देखो देवा कृष्ण में ओम नमः शिवाय ओम